1500 प्रीलोडेड गानों वाला कीपैड फोन धमाकेदार साउंड के साथ जियो मोबाइल। आइल बाड़ी सरस्वती माई फूल बाजार से ले हनी मंगाई सरस्वती मैया के पंडाल सजाई धूप अगरबत्ती संगे दियो निजराई पंडित जी आई न पूजावा कराई ना ओके तो यार तो नी जल्दी से आई ना साल भर पर आइल बाड़ी सरस्वती माई फूल बाजार से ले हनी मंगाई सरस्वती मैया के पंडाल सजाई धूप अगरबत्ती संगे दियो निजराई पंडित जी आई न पूजावा कराई ना ओके तो यार तो नी जल्दी से आई ना म्यूजिक बैसखवा सारा तैयारी हम कइले बानी सरस्वती मैया के बोलहिले बानी फल फूल नारियल चढ़ाइले बानी चौमुख दिया नजरइले बानी पंडित जी आई न पूजावा कराई ना ओके तो यार तो नी जल्दी से आई ना साल भर पर आइल बाड़ी सरस्वती माई फूल बाजार से ले हनी मंगाई सरस्वती मैया के पंडाल सजाई धूप अगरबत्ती संगे दियो निजराई पंडित जी आई न पूजावा कराई ना ओके तो यार तो नी जल्दी से आई ना सरस्वती मैया पूरा करी है सपनावा अन्न धन चाही नहीं दे दी है ज्ञानवा जमा दारू झला से गवाही भजनवा बोलू सवरिया बजावता रे गानावा पंडित जी आई न पूजावा कराई ना ओके तो यार तो नी जल्दी से आई ना साल भर पर आइल बाड़ी सरस्वती माई फूल बाजार से ले हनी मंगाई सरस्वती मैया के पंडाल सजाई धूप अगरबत्ती संगे दियो निजराई पंडित जी आई न पूजावा कराई ना ओके तो यार तो नी जल्दी से आई ना recording by ADR Music Baisakwa।